अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक के शानदार प्रस्तुति खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। गे मैया अले लगन हम बियाह करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो जकर की छौरी से लगली ओकरा से नहीं करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो जे कजलिया छोरी से लगली ओकरा से नहीं करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। लगन अब बीतल जाय छै करन शादी के बात गे यह लगन अब बीतल जाय छै करन शादी के बात गे पंडित जी से दिन देखा के करन मामला सेट गे अब की बार जनई अले लगन हम बियाह करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बात नहीं मानबो करबो नहीं एगो काम गे छौरी टुसिया के लके हम भागबो बम्बई हम शहर गे तोहर हम बात नहीं मानबो करबो नहीं एगो काम गे छौरी टुसिया के लके हम भागबो बम्बई हम शहर गे सोनू सम्राट के पीछा नहीं करी है ऐसन गलती नहीं करी है गे मैया अले लगन हम बियाह करबो जे रुबिया छौरी से लगली ओकरा से नहीं करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो गे मैया अले लगन हम बहु करबो गे मैया अले लगन हम बियाह करबो। रिकॉर्डिंग बाय गुड्डू छला बिहारी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।